राधे संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ संगवारी हो। अभी मैं ह जात हवो, सुबह के बज गे हावे 10:30 और मैं ह जात हो बाबू के ला मतलब टीका लगवाए बर। तो चलो बने रहो संगवारी हो। बाबू बाहर भी निकल गे अपन पापा साथ। संगवारी हो, हमन पहुँच गे जिला हॉस्पिटल। और ये दे, मोर बेटू ला भी टीका लग जाही। पति देव के साथ आए हवो। ये दे पति देव ह जात हवे। पार्किंग कटवाए बर संगवारी हो। कौन कौन आ हो जिला हॉस्पिटल, कमेंट करके बताना। बहुत ज्यादा भीड़ लगा संगवारी हो हॉस्पिटल। अउ पति देव ह गे हावे उती पर्ची बनाए बर ओपीडी में। ना बेटू, कान्हा खेलत हे अभी, खेल रहा है, रोना मत। वाह, ले, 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 बैठ तो, बैठ तो, अच्छे से बैठ ना। कान्हा, खैर मस्ती चालू होगे संगवारी हो यहाँ, ना ले। संगवारी हो, बाबू ला लग गे टीका, थोड़ा से रोइस हेवे, फिर फीडिंग वीडिंग कराए के बाद शांत होगे ना बेटू। दर्द कर रहा है क्या पैर? तीन ठो लगे संगवारी हो। क्या हो गया बेटू, क्या लगा दिए? नहीं करना। हाँ। चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, घर जाए के बाद मिलथन ना बेटू। पति देव एंट्री करे, ओकर बाद जाबो घर। संगवारी हो, आगेन हमन हॉस्पिटल से, अभी 12:30, 12:45 हो गे हवे और बाबू ह तो सो गे हे संगवारी हो। और मैं ह बनात हवो अभी खाना, तो चलो दिखात हूँ आप मन ला मैं का बनात हूँ अभी। ओमे बनत हे मोर दाल, अभी ती चावल ला भी चढ़ा देहूँ संगवारी हो, बाबू सोए हावे करके, काबर कि ओखर पैर ह दर्द देत हेवे अब, तो ओला देखे ल पड़ही करके। अभी तीन संगवारी हो, आज हमन बाहर से लान सब्जी, एमे पति देव के डिमांड से ले हन पनीर और मटर की सब्जी, और मैं ह मुनगा आलू के ले हूँ, काबर कि मोला पनीर सब्जी इतना अच्छा नहीं लगे संगवारी हो, ज़्यादा खाओ नहीं मैं ह पनीर की सब्जी। और मोर बेटू ह एदे अभी सोए हावे, हिलाना बेकार, एला अभी सोए रहन देथो, पैर में लगे, काबर कि ओदे पति देव काय करत हस? Time pass. Time pass करत मोबाइल देखत हेवे, मतलब मैं खाना बनात हो करके बाबू ला देखत हावे। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। खाना ना बनाए के बाद मिलथो। सब्जी मन तो लेके ला हन, तो सब्जी तो नहीं बनाओ, दाल भी बन गे हवे, बस चावल मन ला बनात हवो। ये भी बन जाही संगवारी हो जल्दी से, बाबू के उठे के पहली बनाना है मोला। तो चलो बने रहो संगवारी हो वीडियो में, खाना ला बना लेथो, ओखर बाद मिलथो। संगवारी हो, पति देव खात हवे खाना और टाइम देखो 1 बज के 15 मिनट हो गे। और मोर बेटू अभी तक के सोए, जब से हॉस्पिटल से आए तब से सोए छे। भूख लगत होही, पेट पूरा कुची हो गे हेवे। संगवारी हो, अभी बज गे हवे 3 और खाना ना खाओ संगवारी हो, जस्ट अभी। अउ ये दे मोर बेटू ह खेलत हवे, रुको बैक कैमरा से दिखात हो। दे संगवारी हो, मोर बेटू भी खाना ना खा डलिस और ये दे खेलत हवे। त कानू, दर्द कर रहे क्या बेटू पैर? ये तो कुछ रिस्पॉन्स नहीं दे संगवारी हो, अभी खेलत हे बढ़िया से और बुखार उखार भी नहीं है, तो मस्त आराम से खेलत हे, लगते नहीं है टीका लगे करके। ना कान्हा, इधर देख ना बेटा, कान्हा। ओए, बेटू इधर देख तो, एरिक। राधे राधे, राधे राधे। मोर ने संगवारी हो गला एकदम बैठ गे हावे, ठीक नहीं होते खांसी है ना बेटू। देखो ना संगवारी हो, पूरा ना एला ना दीवार ला उकाल डरथे हा। कैसे कान्हा? इधर आ। ए दे संगवारी हो, खेलत हवे बाबू हा। क्या के खेल रहे हैं? नौटंकी तो देखो, नौटंकी कभी खत्म नहीं हो ना कान्हा। ओए कान्हू, बेटू इधर देख ना। ए रे संगवारी मन ला राधे राधे बोल दे। बाबू तो खेले में मस्त हे संगवारी हो। अभी मोर बर्तन वर्तन भी साफ करना है, थोड़ा देर के बाद करूँ संगवारी हो। तो आज के लिए बस इतना ही, मिलथो नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए राधे राधे। और मोर चैनल में नया हो तो एक लाइक जरूर से कर दू। जब तक ले बाय बाय।